बोलो सतगुरुदेव की जय। पहला सतगुरु समरिए, पहला सतगुरु समरिए, मूल चरण में वास। श्री ब्रह्मा विष्णु नित्य पूजे केशवदास। सर्वे ऊपर सद्गुरु, सद्गुरुमय संसार। अंतर बाहिर सद्गुरु केशव एक जतार। सद्गुरु से उपजे चौदह लोक विस्तार। केशव किस ब्रह्मांड लगी, सद्गुरु है सरदार। सद्गुरु साहेब ये कहे, अलग अलग मत जान। केशव एक में लगनी लगी मटी दाना। सर्वे रूप सद्गुरु का, जेने आंख જોઈ શકે ને રૂપ કહેવાય। જેટલો દેખાય છે ગુરુનું રૂપ છે। सर्वे रूप सद्गुरु का, सद्गुरु सर्वे विस्तार। किट ब्रह्मा लगी केशव सद्गुरु विचार। सद्गुरु नाम रूप है, संसार सागर निमाय। केशव को पहुंचाड़ा प्रेम थी ब्रह्मलोक के माय। सद्गुरु है नाखुआ, शब्द नाव चलावनार। केशव मिट्या से सा मृद लोक का, ब्रह्मलोक मंजार। सद्गुरु से करी अविद्या नाश। जन्म मरण जोखम टाड़्या, कहे केशवदास। सद्गुरु ज्ञान रूप है, केशव ज्ञान करी गोत। सद्गुरु ज्ञान रूप है, केशव ध्यान करीने गोत। अनुभव आंख बुघाल जो जोत मही है जोत। मैं मूर्ख अजान हूँ सद्गुरु न जाननार। केशव पुकारे प्रेम थी, सद्गुरु उतारो भव पार। सद्गुरु तारो भव पार, तमे दयाळो दीनानाथ। पड़ो संसार खाडानी माय, पकड़ो केशव नो हाथ। गुरु छोड़े गुरु छोड़ावे, गुरु निर्भय करे निर्वाण। सहसा शोक पल में मिटावे मिटावे ताना माण।
मिटावे ताड़ावाण जोत से जोत जगावे नारे अंध के अंधकार केसवा पहिया को लिखावे सब ज्ञानी तनु बड़ा गुरु के सब ज्ञानी तनु बड़ा ज्ञानी गुरु के सब ज्ञानी ज्ञानी गुरु के सुजान सागर में ऐसी लहरी गाती रही गगन मांगेरी सागर में ऐसी लहरी गाती रही गगन मांगेरी नाम निशानी निशानी गुरु के सुजान निशानी निशानी गुरु के सुजानी गुरु के सब ज्ञानी रे बड़ा भूल जाने गुरु के सब ज्ञानी ज्ञानी गुरु के सुजानी राम अखंडी आया भक्ति ना भेद बताया अखंडी आया भक्ति ना भेद बताया भाई पतिया मानी मानी गुरु के सुजान भाई पतिया मानी मानी गुरु के सुजान गुरु के सब ज्ञानी रे बड़ी बड़ा भूल जानी गुरु के सब ज्ञानी ज्ञानी गुरु के सुजानी राम साहेब नी धड़के ज्योति मालूम हो ज्ञान होती राम साहेब नी धड़के ज्योति मालूम हो ज्ञान होती हो गया वचनों का दानी
ज्ञानी ज्ञानी गुरु के सुजानी। सागर की बूटी पहुंची खड़ा वचन लीता पहुंची। सागर की बूटी पहुंची खड़ा वचन लीता पहुंची। पूरब घर पिछाली पिछाली घर पिछाली पिछाली के सावधानी गली मना गुरु के सब ज्ञानी ज्ञानी गुरु के सुजानी। कायम में दर्शन दीदा प्रेम ना पिया ना पीदा। कायम में दर्शन दीदा प्रेम ना पिया ना पीदा। 1958 में जયારે ઉજારામ આ ભૂમિ પર પધાર્યા ત્યારે હું મારી ઉપર 10 વર્ષની હશે ત્યારે આ ભજન हमारा कायरम बापा जामू पेरी घूघरा बांधी कड़तालो हाथ में आ भूमि में नाचा था। दास कायम में दर्शन दीदा प्रेम ना पिया ना पीदा। सदा तेरी बानी बानी गुरु के सुजानी। तेरी पानी पानी गुरु के सुजानी। बड़ी मजा ज्ञानी गुरु
लहरी देखो हीर सागर की लहरियां आ बधी लहरियों ना दर्शन केशव भगवान ने हमने कराया। उगाराम ना दर्शन कराया, राम साहेब ना दर्शन कराया, मूड़ साहेब ना दर्शन कराया ने चौथी लहरी केशव कहावे फिर मूड़ सागर में मिलके जावे। ये निर्भय हो गई नकरियां। देखो हीर सागर की लहरियां। हीर सागर એટલે જ્ઞાન એની આ બધી લહેરીઓ છે। આપણે પણ એની લહેરીઓ બની જાય, મોજા ન બની। લહેરીમાં આનંદ હોય છે, મોજામાં તોફાન હોય છે। સમગ્ર પ્રકારના તોફાન છોડી દઈ ગુરુની લહેરી બની જાય। આ સત્સંગ લહેરી બનવાનું છે। મૂળ સાગરની મોજમાં કેશવ લહેરી કહેવાય। લહેરી સમાણી મોજમાં ફરી પ્રગટ નહીં થાય। મૂળ સાગરની મોજમાં કેશવ હીરો કહેવાય। આ તો વિચારવાળા વણઝું કરે, બીજા ગાફલ ગોથા ખાય। એવા સદગુરુ કેશવ પ્રકાશની નિર્વાણ તિથિ ચોબારી ગામ ઉજવી રહી છે દર વર્ષની માફક। આ 34મી નિર્વાણ તિથિ ઉજવે છે।
ધન ગામ રે ચોબારી સંત ગામ છે એક વંશ નો ગામ ચોબારી સંત ગામ છે વંશ નો દિયા બ્રહ્મ દેશર ભગવાન રે નામ ઉડાયો દિયા બ્રહ્મ દેશર ભગવાન રે નામ ઉડાયો તને ગામ ચોબારી સંત ધામ છે એક વંશનો રે અમર લોક આર્યા જીવોને તારવા અમર લોક આર્યા જીવોને તારવા તમે દેવાયા તમના જ્ઞાન રે નામ ઉજાયા ખંડમાં સદાય
सिधाया सतोलो मारे अमर धाम हमने नक्की कराव गया नाम रे नाम गुरुदायो खंड हमने नक्की कराव नाम रे धन धन नाम गुरुदायो खंड मोती राम नारे जन्म मरण तारे यार जब वंदना मोती राम नारे जन्म मरण तारे यार जब वंदना तमे दीपाया चौबारी रे नाम रे बन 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 नाम गुरुदायो खंड राम रे धन धन नाम गुरुदायो खंड धन राम चौबारी संधाम दिया ब्रह्म के भगवान रे नाम गुरुदायो खंड हमें दीपाया चौबारी हमारे धन राम रे चौबारी संधाम से वंश ब्रह्म के भगवान रे धन धन नाम गुरुदायो खंड नाम गुरुदायो जय जय केशवनी जन्मोत्तरी लघु प्रेम प्रीत करे पुरुषोद्भाव्यो केशव अवतार केशव दीवो प्रगट्यो मेरी आंख में प्रकाश जड़हड़ जो तू जागियो मेघ वंश मा उदास केशव गुण दीवड़ो जागे दिन रात अंधकार आवे नहीं सदा रहे साक्षात गुणवधारण केशवा मरजे नाम मरम धारण मेरी सदा सुख धाम मेरी आकुड़ मेघ वंश मा दया निवास केशव ज्योति जड़हड़े अखंड बारो मास माता माग देवी पिता हुआ मेरी आकुड़ जान मेघ वंश केशव नाम छे पूर्ण प्रमाण जन्म सिंध गाम झुलाना देरो तालु आत्मनिहाम जिला सिंध हैदराबाद नेर फुलेली कांठे गाम संवत विक्रम 1970 जन्म बुधवार मास तिथि सुद वसत पंचमी केशव ते अवतार मूળ कच्छी दुकारे सिंध में गया प्राण बचावा पीड़ हिंद पाक भागला पड़ा दरिया व्या अहमदाबाद केशवीर पाकिस्तान छोड़ी आया हिंद में वसायो अहमदाबाद अरे बच्चू ब्रह्मा कहे ठक्कर बापा नगर करे आबाद धन धन माता माख देवी केशव ने खोड़े रमारण हार धन धन पिता गोवा ने थई छे जुगमा जय जयकार धन धन सदगुरु मूड ने केशव बनाव्यो वीर धन धन बच्चू ब्रह्मा कहे कुड़नी मिटाड़वा आव्या पीड़ सेवाधारी सुधवीरती हसता रहे मुख आप सुखी छे ने केशव मिटावे औरन का दुख तन सेवा मा धन सेवा मा मन और प्राण आठों पोर मगन रहे बच्चू कहे केशव नु शोधवा ध्यान सदगुरुदेव की जय केशव मूड प्रकाश की जय चौबारी गामनी कच्छी में है निंडे उदे में के कुक्रम क्या पर दाड़ा फर्या धर्मजा तड़े पाप परले व्या ज्यारथी आपणे सद्गुरु करिए अने सत्संगनी शुरुआत करिए त्यारथी आपणा पाप बधा नाश पामे छे अज्ञानना बधा कर्मो ज्ञानमा नाश पामे गमे एवी मोटी कालर होय तीली दई दियो એટલે કાલર ખાખ થઈ જાય તેમ
અજ્ઞાનના આપણી બધી પેઢીઓના કર્મો છેલ્લે રહેતો એમાંથી ચડ્યા હોય. હવે ઈ જો સદગુરુ કરી લે તો આ પાપનો ભાર ઉતરી જાય. કેશવ ભગવાન પણ એમ કે અમે પાપી હતા એક દી, પણ સદગુરુ મૂળ સાહેબ ઘરે આવ્યા, રામેશ્વરી ભક્તિ બન્યા, કેશવ ભાવ બન્યા અને મૂળ સાહેબ ઘરે આવ્યા. ત્યારે જ્ઞાનની ફોજ ચડી એવું ભજન છે એમનું. જે અનુભવના ભજનો હોય ને એમાં ઘણું સમજવા જેવું હોય અને ભાવને ઉત્તેજન દેનારું હોય. કેશવ ભગવાનનું એક એક ભજન સમજવામાં પણ અનુભવમાં આવે અને ભાવનું ઉત્તેજન આપે. તો કેશવ ભગવાન કે મારા પાપ કેમ નાશ પામ્યા? કે મારે જ્ઞાનની ફોજ મારે ઘરે આવી. આપણે ઘરે ઘણા મહેમાન આવે પણ સત્સંગીઓ નથી આવતા ઘરે. સત્સંગીઓ એ જ્ઞાનની ફોજ છે. જેને ઘરે સદગુરુ જાય એને ઘરે સત્સંગી જાય. ગુરુના આનંદને માણનારા સત્સંગીઓ પણ ભેગા જ જાય. ઈ ઘરે જ્ઞાન થાય. કેશવ ભગવાન કે મારે ઘરે મૂળ સાહેબ આયા, રામેશ્વરી માતા ભક્તિ બન્યા, હું ભાવ બન્યો. અરે અમારે ઘરે ભગવાન પધાર્યા, અમારું અજ્ઞાન નીકળી ગયું. જ્ઞાન આવે એટલે જ્ઞાન જાય, વિવેક આવે એટલે વિવેક જાય. એવું કેશવ ભગવાનનું ભજન છે. ભાવને ભક્તિ એડા રે ત્યાં ત્યારે જ્ઞાનની ખોજ કરી. ભાવને ભક્તિ એડા રે ત્યાં ત્યારે જ્ઞાનની ખોજ કરી. ભાવની ભક્તિ એડા રે ત્યાં ત્યારે જ્ઞાનની ખોજ કરી. જ્ઞાન એક અમૂલક વસ્તુ છે, પણ જગત આપણને એ વસ્તુને ભૂલી જાય એના માટે ઘણી મહેનત કરે. ઘણા વરી જગતના વિચારમાં આવી જાય, જ્ઞાન એવી ચીજને ભૂલી જાય. પણ કેશવ ભગવાન કે મેં તો હિંમત રાખી, હવે હું લડીશ. આ મારા જ્ઞાનને કોઈ જો ટક્કર મારે તો એની સામે લડીશું, ઢીલો પોચો નહીં થાવ. ઘણા ગુરુ કરે પણ છતાં પોચા બની જાય. તમારે જગત કી એવી કરવું પડે ને ભાઈ. તેરા સારું નાટક માંડ્યું છે આ. હવે હું લડીને લઈશ આ વાતને. આ જ્ઞાનને ટકાવવા માટે મારે જગત સામે, જગતના વિચાર સામે હું લડી લઈશ, પણ હું સત્સંગ કરીશ. લડવા માટે વિવેક ઘોડા રે જુસ્સા માએ પ્રેમ પગની કાહે ગણી. એક વેરાગના ઘોડા રે જુસ્સા હે પ્રેમ પગની કાહે ગણી. હે પ્રેમ પગની કાહે ગણી. ગયા
भक्ति ध्यावे सत्संग करशु ने त्यारे विवेक आवशे, वैराग आवशे, आपणामां प्रेम जागशे। ज्ञान ज्यारे आवे त्यारे अज्ञान भागे। जेम सूर्य उगे तो रात जाए एम ज्यारे जीवनमां ज्ञान थशे हूँ कोण छुं। मनुष्य जन्ममां बधी चीजनी आपणे खबर छे पण एने पोतानी खबर नथी के पांच तत्वना पूतळामां पोते कोण छे। અને કદાચ જવાબ આપણે પૂછીએ તો ખોટું જ બોલે જે છે એ નક્કી કારણ કે જ્ઞાન નથી બધું અજ્ઞાન બોલે। અરે એ તમને સદગુરુની આણ બપૈયા તમે સત બોલો નહીં તો મત બોલો। મનુષ્ય જન્મ એક જ્ઞાનનો જન્મ છે એમાં અજ્ઞાન રખાય જ નહીં એમાં અનુમાન રખાય નહીં અનુભવમાં જ રહેવાય। माटे केशव भगवान के भाव ने भक्ति जारे भेड़ा थया त्यारे ज्ञान नी फौज चढ़ी। ज्ञान नी फौज चढ़ी मारे लेवू छे लड़ी लड़ी भक्ति करवी होय तो जगतना विचारों सामे ज्ञान थी लड़वू पड़े। माटे थईने केशव भगवान के मारे घरे गुरु पधार्या सत्संग नी प्रक्रिया चालू थई। अमारो अज्ञान निकळतुं गयुं ज्ञान आवतुं गयुं। ज्ञान नी ठोस वागे એટલે अज्ञान નીકળે। ए दया करमना भक्तर प्यारे तो शील संतोषी दीक्षणी दया करमना भक्तर प्रजा में तो दिल संतोषी दिल संतोषी।
भाव बंदूक चलाना, ज्ञान गोली लगाना, काम क्रोध उड़ाना, रेल चढ़ाता है। अनुभव वाला उसमें आना, दुनिया मिटाना, सत्य में समाया है। ऐसी जो जगाना से सोच के मिटाना, रूप में रूप मिलाना, तो कोई कहलाता है। भाव में भक्ति बेड़ा रे प्यारे ज्ञानी, प्यारे ज्ञानी। दया धर्म ना बख्तर पेरा, शील संतोष नी लीधी छड़ी। दया राखो, धर्म राखो, शील राखो, संतोष राखो, तो मोह जाए, ममता जाए, लोभ जाए, लालच जाए। खेतर बगड़ो खड़ाले, संभा बगड़ी कूड़, भक्ति बगड़ी लालचे, अने केसर में मिल गई धूड़। भक्ति में लालच नहीं राखवानी, जे छे कहेवानुं। सभावा कोण नहीं राखवानुं, तो भक्ति में लालच न होवी जोईए। માટે કેશવ ભગવાને લાલચ રાખ્યા વગર જે છે આપણે સમજાવી દીધું। તો કેશવ ભગવાન જ્ઞાન કેમ મેળવ્યું? કે ગુરુ કર્યા, ગુરુ ઘરે આવ્યા, જ્ઞાનની ફોજ ઘરે આવી, એ જ્ઞાનના વિચારોથી એનું અજ્ઞાન કાઢી નાખ્યું અને જન્મો જન્મની શાંતિ મેળવી। વિવેક છે એ જન્મો જન્મની શાંતિ છે, પણ જે ગુરુ વિવેક બતાવે, આપણા ભારતમાં મહાન સંત થઈ ગયા વિવેકાનંદ। એટલે શબ્દનો અર્થ શું? વિવેકનો આનંદ। વિવેક એટલે શું? કે અવિનાશી આત્મા ચલ, જગ જાતે પ્રતિકૂલ, એસો જ્ઞાન વિવેક है सब साधन को मूल। આ શરીર નશ્વર છે અને મેં ચેતન આત્મા જે બોલી રહ્યો છે અવિનાશી છે, આવું જેને જ્ઞાન થઈ ગયું એને આનંદ થયો છે વિવેકાનંદ। અરે માટે કેશવ ભગવાન એ વિવેક મેળવવા માટે જ્ઞાની ગુરુ કર્યા। જ્ઞાનનો વિવેક, બીજા તો વિવેક આપણે બધા પાડીએ। એ વિવેકમાં આનંદ ન મળે આપણે, એ વિવેકમાં આપણું સન્માન થાય, પણ આનંદ ન મળે। આનંદ ભરતરી રાજાએ મેળવ્યો, ગુરુ કણે જાય, આ દેહ અવિનાશી છે અને એ ભરતરી તું બોલનાર ચેતન સ્વરૂપ આત્મા અવિનાશી છો, એ તું નક્કી કર, એટલે તારો કાયમનો રાજ થઈ જાય। એ કેશવ ભગવાને મૂળ સાહેબ ને બોલાવીને સાચો વિવેક મેળવી લીધો। બોલાવે છૂટા में तो अनुभव मैदान જોયું ખરી। શાંતિ રચના બોલાવે છૂટા में तो अनुभव मैदान, मैं तो अनुभव मैदान जोયું ખરી। સાચો દુશ્મન આપણા ઘટમાં આપણો અજ્ઞાન છે, બારે કોઈ આપણો દુશ્મન નથી।
बारे दुश्मन जे प्रगट थयो ने ई आपणामां रहेला दुश्मन अज्ञाने प्रगट कर्यो छे। आ दुश्मन એટલે અજ્ઞાન ક્યારે મળે કે જ્ઞાન થાય તો। કડવું ઓસડ જેમ રોગને કાપે અજ્ઞાનને કાપે જ્ઞાન। દાસ સતાર સાચું ભળે તમે સમજી લેજો ચતુર સુજાન। હવે કાયર બની કેમ બેઠા હવે સુરા થઈને ચડો રણે। અરે એનો માર્ગ સુરાનું છે નહીં કાયરનું કામ। ज्ञान एक सुरापण छे। तो केशव भगवान के मैं मारा अज्ञान ने मार्यो ए ज मारो दुश्मन हतो। रामे रावण ने मार्यो, कृष्णे कंस नो काढ्यो वंश, केसरे मोहने पछाड्यो, त्रणेय एके अंश। आपणो अज्ञान छे, आपणो जे मोह छे ज आपणो दुश्मन छे। जगमा जीवन वेरी तारो कोई नहीं जो मन तेरो शीतल होय। तमे तमारा मन ने एवो शीतल करी नाखो के बारे दुश्मन देखाय ज नहीं। बारे तो जगत ब्रह्मनो रूप छे, बधामां बोलनहार ज छे। तमे केने वेरी मित्र कीयो छो। आवुं ज्ञान केशव भगवान लई आया कृष्ण। जे ज्ञान ने कारणे आजे आ निर्वाण तिथि उजवाय छे। ए ज्ञान ने कारणे आपणामां प्रेम जागे छे। नका महाक्रोध भर्यो तो मनमा ई भूखे मरे भरे भाणे। अजर अमर सुखनो महिमा न जाने आ तो वातो मारा कोक वीरला जाने। ए महाक्रोध ने मारवा माटे ज आ ज्ञान छे। आत्मानी ओळखाण द्वारा परमात्मानी ओळखाण। आत्मा ने परमात्मा ना मिलन ने सत्संग कहेवाय। आत्मा ने परमात्मा जुदा रह्या बहु काळ। सुंदर मेला कर दिया सद्गुरु मिला दलाल। वाह भाई वाह। माटे थईने केशव भगवान के मैं मारा मारेला दुश्मन जे मारो दुश्मन मारो ज अज्ञान हूं ज मने ओळखतो नतो ए ज मोटुं अज्ञान छे। बधी 5 नोट ओळखूं 10 नोट ओळखूं आ मारो खेतर आ मारू मकान आ मारू फादर आ मारो देश आ मारो वेश आ मारी ज्ञाति बधी वातने ओळखे। सोनाना दागीना ओळखे हीरा जवेरात ओळखे पण पोते कोण छे ओळखातो नथी। जे पोताने ओळखतो नथी ने एने जम मारे छे। काल बली तन लोक में झांकी समान नहीं कोई। इंद्र सुरासुर काप चले जिनो ब्रह्मा ने डर होए। पर भजन गति कुछ और है तुमको कई भासंत। अनेक संत आगे तेरा जासू कार डरन। तमे तमने ओळखो ने काळ मारे तो जवाबदारी मारी। पर तमे आपणे पोताने ओळखता नथी એટલે જ કાળ મેદાન મારી જાય છે। એટલે જ સદગુરુ આપણે આપણી ઓળખાણ કરાવે છે। कौन हंस की जात कहां सु हंसो आयो। कौन है उनको रूप कौन को नाम कहायो। सेवक कहे सदगुरु सुनो कहो उनका मोहे भेद। मेरा जन्म मरण जंभे मटे मटे काળ कलेश। ત્યારે સદગુરુએ જ્ઞાન આપ્યું હંસા જાત અજાત तू नहीं आवे नहीं जावे नहीं तुम्हारो रूप नहीं को नाम कहावे। सदगुरु के सेवक सुनो सो हंसा तेरा रूप अखंड अखे निराकार है अजर अमर सो अनूप। गुरुमुख सुनकर ज्ञान शिष्य ने परचा पाया पोता पद निर्वाण जहां दीदार दिखाया। वहां जन्म मरण जंभे नहीं नहीं कार कलेश। भाण कहे हंसदास ने मैं तने सही करे उपदेश। आने उपदेश बाकी मंत्र दई दिए मोटा मोटा मंत्र दई दिए जंजीरा दई दिए कोई ज्ञान नहीं। ज्ञान एक समझण छे। ज्ञान एक तमारी पोतानी समझण छे। अरे तू 18 पदनो मालिक छो। આપણે મંગલા મનાઈ હાલવા મારે 3 માળનો બંગલો છે પણ તારા 14 લોકના શરીરમાં તું રહ્યો છો એનું વર્ણન કરને। આ ભૂલોક ભવરલોક સવરલોક મહરલોક જનલોક તપોલોક સતલોક અતલ સુતલ પાતાલ વિતાલ રસાતલ તલાતલ મહાતલ 14 લોકનો તું સ્વામી છો અને એને ભૂલીને તું 2 મેડી માળની બંગલી વતાડાશો અમને। હા અમારો બંગલો તારા તનમાં આપે બેઠો બારે નહીં દેખાય। बारे जावे धक्का खावे विद्या बेटवाय। पोतानो गोते जड़े ज्ञानी गुरु थाय। केशव के मानी ले मनवा तो तारा जुगो जुग जस गवाय। अरे अरे तेरे केशव भगवान के मैं मारा ज्ञान ने मार्यो छे एज मारो दुश्मन तो हवे मारे रोज नी दिवाड़ी। दुश्मन दाबी ले कीधी दिवाड़ी हवे आनंद नो एक हरी। दिवाड़ी हवे
पार में बची जाए बेड़ा रे जहाँ चाहे ज्ञान नी मौज चढ़े प्यारे ओम गुरु केशव मूल प्रकाशा सौ ब्रह्म तुही अखंड जगन्नाथ ओम गुरु केशव मूल प्रकाशा सौ ब्रह्म तुही अखंड जगन्नाथ प्यारे ज्ञान लू प्यारे ज्ञान लू હવે માનવતા મહેમાનોનું સ્વાગત